अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। चैनल में आपको वेलकम करते हैं। उम्मीद करते हैं आप सब खैरियत से होंगे। आज हम आपके लाए हैं कारी हनीफ मुल्तान साहब का बहुत खूबसूरत और प्यारा बयान शेख अब्दुल कादिर जिलानी और बूढ़ी माँ का वाक़या, एक अल्लाह के वली की अनोखी कहानी। तो आइए चलते हैं बयान की तरफ। सैयद अब्दुल कादिर जिलानी महबूब सुबहानी सबका दो रहमतुल्लाह अलैह, इनकी वालदा 65 साल की उम्र है। हजरत सैयद साहब यतीम हो गए, बच्चे हैं। अम्मा मजदूरी करती है, सूत काटती है मजदूरी पे। किसी का सूत काटता हुआ गठड़ी में बांधकर, थोड़ी सी उम्र है सैयद अब्दुल कादिर जिलानी रहमतुल्लाह अलैह की, सर पे रख दिया कि फलां के घर जाओ और ये सूत दे आओ और मजदूरी के पैसे लेकर आओ। तो छोटा बच्चा है ना, उनने कहा अम्मा मुझे जो समझा रही हो कि पैसे गिरा में बांधना, तुमसे कुछ छील ना ले, कहीं गिर ना जाए, कोई सफर दूर का तो नहीं है, आप जाकर ले आओ। तो फरमाने लगी बेटा तेरे मेरे नबी ने औरत जात को निकलने से मना फरमाया है, पर्दे की वजह से मैं नहीं जा सकती, तू ही जाके ले आ। मां इतनी शरीयत की पाबंद थी, बेटा अल्लाह वाला क्यों ना हो। किसी ने बाबा फरीदुद्दीन शकरगंज रहमतुल्लाह अलैह पाकपतन शरीफ में जिनका मजार है, इनकी वालदा के सामने तारीफ की कि बड़ा अच्छा नेक आदमी है, नेक लड़का है। अम्मा सुन के कहने लगी वो तो ठीक है, वो भी नेक है। किसी ने मेरे से भी पूछा, मैंने 2.5 बरस दूध पिलाया, खीर पिलाया अपने बच्चे को, अपने बाल को, एक नुहार में बगैर वुजू से खीर नहीं पिलाया। हमेशा वुजू कर करके, तहियतुल वुजू पढ़ पढ़ के मैं दूध पिलाया करती थी। तो जब मां ऐसी हो, घराना ऐसा हो, तो औलाद नेक अल्लाह पाक कैसे न करे। आज हमारी रोजी बिगड़ गई, आज हमारी नीयतें बिगड़ गई, आज हमारा माहौल बिगड़ गया, आज हमारा माशरा बर्बाद हो गया। नतीजा उसका आज ये है कि मर रहे हैं ईमान नहीं, मर रहे हैं कलमा नहीं, मर रहे हैं इस्तिग़फ़ार नहीं, मौत आ रही है कुरान नहीं, दुरूद शरीफ नहीं, इस्तिग़फ़ार नहीं, कुछ भी नहीं। तो फरमाया वैलुल लिकुल्लि हुमज़तिन लुमज़तिन अल्लज़ी जमा मालन वअद्ददा। हलाक है, हलाकत है, बर्बादी है उन लोगों के लिए जो जमा करते हैं माल को गिन गिन कर। आज इतने हो गए, आज इतने हो गए, इसी चक्कर में पड़े रहते हैं, बस हर वक्त सोचना, जमा करना। ये अलामात कारून में से है। बीवी बच्चों को ना सताओ, उन पे खर्च करो, अपनी जात पे भी खर्च करो, अल्लाह के नाम पे भी खर्च करो। मगर ये खर्च करने का तरीका गलत है कि अगर बदमाशी पे खर्च करना हुआ तो गिनता नहीं, अल्लाह के नाम पे खर्च हुआ तो दिल को बड़ी तकलीफ होती है। कंजरियों पे खर्च करके लोग खुश हैं, बदमाशी पर खर्च करके बड़े खुश होते हैं, अफसोस कभी नहीं लगता। आखिरी बात सुनो मेरी, कितना बदनसीब है वो आदमी जिसका पैसा खाकर कंजरी कंजरपना करे। कितना बदनसीब है वो आदमी जिसका पैसा खाकर कंजरी बदमाशी करे। और कितना मुबारक है वो आदमी जिसका पैसा खाकर कोई कुरान पढ़े, कोई सजदा करे, कोई इस्तिग़फ़ार करे। हक़ सुब्हानहू व तआला व तक़द्दस चूंकि मालिक कायनात है, खालिक कायनात है, सारे जहान का पालनहार है, परवरदिगार है, माबूद बरहक है, सबकी बिगड़ी बनाने वाला है, उजड़ों को बसाने वाला है, बिछड़ों को मिला देने वाला है, बादशाहों से भीख के टुकड़े मंगवा देने वाला है, फकीरों को तख्ते शाइन पे बिठा देने वाला है। बड़ी बेनियाज जात है उसकी। उसी ने इंसान को पैदा किया, उसी ने इंसान को अकल बख्शी, उसी ने आदमी को दिलो दिमाग दिया, उसी ने आदमी को सूरत बख्शी। प्यारी प्यारी आला दर्जे की आंखें दी, जुबान दी, नाक दिया, कान दिए, हाथ पांव दिए।
بیوی دی، بچے دیے، مال دیا، اولاد دی، سب کچھ دینے کے بعد فرمایا اب میں تجھے دیکھتا ہوں، تیرا سب کچھ بنانے والا میں، پیدا کرنے والا میں، تجھے دینے والا میں، تجھ سے تھوڑا سا اپنے نام پہ مانگ کے دیکھتا ہوں، تو دیتا ہے یا اکڑ کرتا ہے؟ کسی کو کوئی آدمی 100 روپیہ دے کر اور یہ کہہ دے کہ یہ 100 روپیہ تیرا ہے، لہذا مجھے ایک سوڈے کی بوتل پلا دے 2.5 روپے کی، اگر تم یوں کہو کہ بڑا لالچی ہے، وہ 100 روپے دے کر ایک بوتل سوڈے کی اگر مانگ لے تو وہ تو لالچی، اور تو 100 روپیہ لے کر کے ناشکرانی، تجھے 2.5 خرچ کرتے ہوئے پھانسی لگ رہی ہے، اس نے جو تجھے 100 کا 100 دیا ہے۔ بس پہلی بات یہ ہے کہ آدمی کا یقین یہاں جمے کہ یہ مال میرا نہیں اللہ کا ہے، یہ جان میری نہیں اللہ کی ہے، یہ اولاد میری نہیں اللہ کی ہے، یہ مکان میرے نہیں اللہ کے ہیں، یہ دکان میری نہیں یہ اللہ کی ہے، جب تک میرا رزق اس میں لکھا ہے میں ہوں، اور جب موت آ جائے گی تو نہ جانے کون کمائے گا کون کھائے گا۔ اس یقین کی کمی ہے۔ بس ہم جان کو اپنی سمجھتے ہیں، اولاد کو اپنی سمجھتے ہیں، جبھی تو قرآن نہیں پڑھاتے، اور اگر کوئی پڑھاتا بھی ہے تو بدعمل اولاد یہاں تک بگڑ گئی کہ قرآن پڑھ کے بھلا دیتے ہیں۔ حدیث پاک میں آتا ہے، فرمایا مدنی کریم صلی اللہ تعالی علیہ وسلم نے معراج والی رات میں نے دیکھا ایک آدمی لیٹا ہوا ہے، دوسرا آدمی اس کے سر پہ کھڑا ہے، اتنا زور سے سر میں پتھر مارتا ہے، سر کا ریزہ ریزہ ہو جاتا ہے، قیمہ بن جاتا ہے، پھر وہ مارنے والا اس لڑکے ہوئے پتھر کو اٹھانے جاتا ہے، اتنی دیر میں پتھر پھر صحیح ہو جاتا ہے، سر پھر صحیح ہو جاتا ہے، اور وہ پھر پتھر مارتا ہے، اسی طرح بار بار مارتا ہے۔ حضور فرماتے میں نے پوچھا یہ کون ہے؟ جواب ملا قرآن کریم پڑھ کر بھلا دینے والا ہے۔ ارشاد فرمایا محمد عربی صلی اللہ تعالی علیہ وسلم نے، میں نے معراج والی رات میں دیکھا ایک آدمی لہو کی خون کی ندی میں نہر میں کھڑا ہے، دوسرا آدمی پتھر لیے ہوئے کنارے پہ کھڑا ہے، وہ لہو کی نہر سے نکلنا چاہتا ہے، کنارے کے قریب آتا ہے، وہ کنارے پہ کھڑا ہونے والا اس زور سے پتھر مارتا ہے، وہ پہلی جگہ واپس لوٹ جاتا ہے، پھر یوں ہی ہو رہا پھر یوں ہی ہو رہا ہے۔ پوچھا یہ کون ہے؟ جواب ملا یہ میری امت کا سود کھانے والا ہے۔ تو عرض یہ کر رہا تھا کہ اصل میں تمام چیزوں کو ہم مالک کائنات کی تصور نہیں کرتے۔ اگر یہ خیال ہو کہ یہ دل میرا نہیں تو اس دل میں اللہ کو بسایا جائے۔ سبحان اللہ، حدیث قدسی ہے، ارشاد ہے حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کا کہ اللہ پاک یوں فرماتے ہیں میرے بندے میں تختوں پہ نہیں سما سکتا، میں کرسیوں پہ نہیں سما سکتا، میں چاند اور سورج اور ستاروں میں نہیں سما سکتا، میں آسمانوں میں نہیں سما سکتا، میں سدرۃ المنتہا میں نہیں سما سکتا، میں مومن کے دل میں سما سکتا ہوں۔ فرمایا مومن کا دل میرا عرش ہے، قلوب المؤمنین عرش او کما قال النبی صلی اللہ علیہ وسلم۔ فرمایا مومن کا دل میری قیام گاہ ہے، مومن کا دل میرے ٹھہرنے کی جگہ ہے، مومن کا دل میرا آرام کرنے کی جگہ ہے۔ اور حدیث میں ساتھ ساتھ یوں آتا ہے، اللہ پاک فرماتے ہیں جب میں اپنے بندے کے دل کے قریب ہوتا ہوں
उस दिल को खाली नहीं पाता। उस दिल में बीवी की मोहब्बत भरी हुई है, उस दिल में माल की मोहब्बत भरी हुई है, हिरस भरी हुई है, किसी और मासूक की मोहब्बत से दिल लबरेज है। फरमाया मैं खुदा ना उम्मीद होकर मेरे बंदे तेरे दिल से लौट आता हूं। मैं वापिस आ जाता हूं तेरे दिल से कि हाय मेरे बंदे ने मेरे अपने दिल में मेरी जगह भी ना रखी। तो खुदावंद आलम ने इसी तरह से ये माल दौलत बनाया और फरमाया। हक सुभान व तआला ने फरमा दिया कि मेरे बंदे ये सब कुछ मेरा है। मैं लेने पे आऊं तो करोड़ों का सफाया 1 मिनट में कर दूं, देने पे आऊं तो फकीरों का हाथ पकड़ के तख्ते शहनशाही अता कर दूं। मालिक बिन दीनार सब कह दो रहमतुल्लाह अलैह, मशहूर अल्लाह वाले बुजुर्ग गुजरे हैं, यकीन की बात है सारी। बहुत मशहूर अल्लाह वाले थे, लोग साथ साथ चला करते थे, पीर थे बेशुमार मुरीदों के। तो एक जगह से जब गुजरने लगे तो बहुत बड़ा मजमा देखा। तो आपने किसी मुरीद से फरमाया कि देख के आओ ये हल्का कैसा है, ये मजमा कैसा लगा हुआ है। तो उस मुरीद ने मालूमात करके आके बतलाया कि जी शाहजादा जो है ना, बादशाह का बेटा, वो अपने लिए कोई आला दर्जे का महल बनाना चाहता है, उसके लिए कोई नक्शा बक्शा बन रहा है, इसलिए लोग इकट्ठे हैं, इसलिए लोग जमा हैं कि शाही महल बन रहा है, बनाने का प्रोग्राम है, तजवीज हो रही है। मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैह मुरीदीन के साथ साथ उस मजमे में चले गए और जाकर के उस शाहजादे को बुलाया और फरमाया भाई क्या इरादा है कि जी इतना बड़ा महल बनाना है, ऐसा बनाना है दुनिया में किसी के पास ना हो, यूं बनाना, यूं इंतजाम करना, ये करना और वो करना। तो मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैह ने फरमाया कि इस तेरे महल पे जिसकी तजवीज है, जिसका प्रोग्राम है, जिसका मंसूबा है, कितने पैसे खर्च हो जाएंगे। तो उसने उस जमाने के मुताबिक बताया 2 लाख, 1 लाख, 4 लाख, कितना कि जित अंदाजा है कितना खर्च हो जाएगा। मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैह ने ठंडा सांस लिया और फरमाने लगे बता कितने दिनों में इसके पूरे हो जाने की उम्मीद है, तैयार हो जाने की उम्मीद है, कंप्लीट हो जाने की कितने दिनों में तवक्को है। शहजादे ने 1-2 साल की मुद्दत बताई, 4 साल की मुद्दत बताई। मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैह फरमाने लगे ओ शहजादे बहुत मुमकिन है ये बनते बनते और या बनने के बाद तुझे 1 रात की रिहाइश भी इसमें नसीब ना हो। तुझे क्या मालूम है 1 रात भी बसेरा ना मिले, 1 रात की रिहाइश ना मिले, 1 रात तुझे इसमें रहना नसीब ना, कुछ पता नहीं। शहजादा कहने लगा बात तो आपकी ठीक है, कोई पता नहीं, अभी सांस आता है अभी ना आए, किसी को क्या पता। तो मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैह फरमाने लगे ये जो तेरा 2-4 लाख रुपया जो तूने महल और मकान और बंगले पे बनाने का प्रोग्राम बना रखा है, मंसूबा बना रखा है, तजवीज कर रखी है, अल्लाह नाम पे मुझे दे दे, मैं इससे आला दर्जे का जन्नत में महल का वादा करता हूं। मैं इससे कहीं आला दर्जे के जन्नत में महल का वादा करता हूं और तू भी आरजी, ये महल भी आरजी, ये मकान भी आरजी, ये बंगला भी आरजी, मैं जहां वादा कर रहा हूं जन्नत भी अबदी, महलात भी अबदी, तू भी हमेशा रहे, मकान भी हमेशा रहे। जितना तेरा पूरा पूरा खर्च करने का प्रोग्राम है वो सारा रुपया मुझे दे दे।
इस जमाने का अगर कोई शाहजादा होता, अमीर कबीर होता, लगा मियाँ जाओ अपना रास्ता पकड़ो, पैसे छीनने के बहाने बनाते फिरते हो, जाओ जन्नत तुम ही ले लेना, हमें तो जहन्नुम अच्छी देखी नहीं ना। इसलिए कई लोग कह दिया करते हैं जहन्नुम ठीक है। फरमाया कील दुखुलू अबवाब जहन्नम, उदखुलू अबवाब जहन्नम खालिदीन फीहा फबिअस मथवल मुतकब्बिरीन। तुम्हें क्या मालूम है जहन्नुम कितना बुरा ठिकाना है। शहजादे की समझ में बात आ गई और बात को पुख्ता करने के लिए मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैह से कहने लगा शहजादा कि हजरत हमारे यहाँ जब कोई उधार लेन देन होता है तो लिखते हैं, आप मुझे लिख कर दें, दस्तखत करके दें कि जन्नत में आला दर्जे के महल का वादा हो चुका है। मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैह ने फरमाया कोई बात नहीं, कागज कलम ले आओ, मैं अल्लाह की तरफ से लिख देता हूं, मैं वादा करता हूं अपने परवरदिगार की तरफ से। चुनाचे जान बैन से तहरीर तैयार हुई, दोनों फरीकों की तरफ से मुआहदानामा अहदनामा लिखा गया और मालिक बिन दीनार ने दस्तखत कर दिए और वो 2-4-10 लाख जितना रुपया उसने खर्च करना था वो सारे का सारा मालिक बिन दीनार के हवाले कर दिया। अल्लाह वालों कभी शहजादे बुजुर्गों की जुबान पे यकीन किया करते थे, आज मेरा तेरा खुदा के कुरान पे यकीन नहीं, मदनी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के फरमान पे यकीन नहीं, ज़लज़ले झटके देख कर यकीन नहीं, तरह तरह के आदाब आंखों से देखकर फिर भी यकीन नहीं। मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैह ने दस्तखत कर दिए, मैं अल्लाह की तरफ से वादा करता हूं, मालिक के कायनात की तरफ से जन्नत में आला दर्जे के महल का वादा करता हूं। शहजादे ने रकम मेरे हवाले कर दी और अब यह बात भी नहीं कि मालिक बिन दीनार ने नोट और रुपया इकट्ठा करके जाके कारखाना खरीद लिया हो या जायदाद बना ली हो या खुद इन्होंने महल्लात खड़े किए हो। उसी वक्त आवाज लगाई मुरीदों को, जाओ सारे मुल्क में ऐलान कर दो, बेवाए आ जाए, यतीम आ जाओ, मोहताजों आ जाओ, गरीबों आ जाओ, मालिक बिन दीनार के यहां सखावत हो रही है। यूं लिखा उलमा इकराम ने कि एक टेढ़ी शाम तक मालिक बिन दीनार के पास बाकी ना था, तमाम का तमाम अल्लाह के नाम पे खैरात कर दिया, अल्लाह के नाम पे सदका कर दिया। हिर्स ना थी, तमा ना था, लालच ना था, जिसने आज हमारा बेड़ा गर्क कर रखा है। इखलास नीयत था, अल्लाह की रजा मतलूब थी, अल्लाह की खुशनुदी मतलूब थी हर हाल में। चुनाचे मौत तो बरहक है भाई, सबकी आती है और आएगी, हम सबकी आएगी। अल्लाह ईमान के साथ खात्मा बिल खैर फरमाए। चंद दिन गुजरे, शहजादा यकदम बीमार हुआ और आखिरी वक्त में शहजादे ने यह वसीयत कर दी कि ये जो रुक्का है, ये जो अहदनामा लिखा हुआ है मालिक बिन दीनार का, ये मेरे कफन में रख देना ताकि मैं अपने अल्लाह को दिखाऊं। मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैह तहज्जुद के लिए उठे, वुजू की, मुसल्ले पे खड़े होने लगे तो पैरों में कागज लगा। वल्लज़ीना यबीतूना लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा,
फरमाया नेक लोग पिछली रात जब मीठी मीठी नींद का वक्त होता है वो उठकर मुसल्ले पे खड़े होते हैं, मुनाजात करते हैं, रोया करते हैं। इसलिए कहता एक तरफ से दिल में उमंगती है, एक तरफ से दिल में उमंगती है, एक दर्द जिगर में होता है। हम रात को रोया करते हैं जब सारा आलम सोता है, जब सारा जहान सोता है हम परवरदिगार से मुनाजात करते हैं, अल्लाह से मांगते हैं। तो मालिक बिन दिनार फरमाते हैं मेरे पैरों में कागज लगा, रोशनी की गई, देखें क्या कागज है। जब रोशनी करके देखा तो वही कागज था जो मालिक बिन दिनार ने दस्तखत करके शहजादे को दिया था, वही कागज। और तवज्जो करना, पुष्प पे लिखा था, पीठ पे लिखा हुआ था मालिक बिन दिनार मुबारक हो, तू सच्चा, तेरा खुदा सच्चा, तेरा कुरान सच्चा, तेरा नबी सच्चा, तेरा वादा सच्चा, मुबारक हो, मैंने अपना महल पा लिया है। मुझे मेरा महल मिल गया है। फजर की नमाज पढ़ी, मालिक बिन दिनार रहमतुल्लाह अलैह बड़े हैरान हुए कि हमने तो उसको दे दिया था, ये कागज आया कहां से। मुरीदीन की जमात को साथ लेकर शहजादे की तरफ चले, कहीं दूर था। वहां जाकर मालूम हुआ कि परसों शहजादे का इंतकाल हो गया है, इस दुनिया से चल बसा है। तो मालिक बिन दिनार रहमतुल्लाह अलैह ने उनके करीबी रिश्तेदारों को कागज दिखाया कि ये कागज उसके पास था, मेरे पास कैसे पहुंचा। तो उन रिश्तेदारों ने तस्दीक की कि वसीयत के मुताबिक हमने तो ये कागज कफन में रख दिया था, हमने तो ये कागज कफन में रख दिया था। तो मालिक बिन दिनार रहमतुल्लाह अलैह ने सजदे में सर रख दिया, इलाही तेरी इनायत का शुक्र है, तेरी कुदरत कामला का शुक्र है कि अल्लाह पाक तूने वादे को सच्चा कर दिखाया। मैंने उससे वादा किया था, तूने उसे सच्चा कर दिया। अर्ज ये कर रहा था, असल बात यकीन की है, और असल में तो अल्लाह पाक हमें हर चीज देकर आजमाते हैं। फरमाया तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्ली शैइन क़दीर। मुल्क में राज उसी जात का है जिसके हाथ में है सारी बरकतें। अल्लज़ी खलक़ल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला। हम तुम्हें इसलिए जिंदगी देते हैं, दुनिया की नियामतें देते हैं ताकि हम परखें किधर लगाते हो, कुरान पे खर्च करते हो या डंडी बाजी पे, कुरान और ईमान पे खर्च करते हो या शराब नौशी पे, बदमाशी पे खर्च करोगे या मेरे दीन पे खर्च करोगे, ये इम्तिहान है। इसी तरह का एक वाक़या हदीस पाक में भी आता है। फरमाया मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कि बनी इसराइल में 3 आदमी थे, बनी इसराइल में 3 आदमी थे। अल्लाह ने उन तीनों को आजमाना चाहा। एक कोढ़ी था, एक सर से गंजा था, एक आंखों से नाबीना और अंधा था। अल्लाह पाक ने फरिश्ते को भेजा कि इनको जाके आजमाओ, देखो इन्हें। अल्लाह का नूरी फरिश्ता सबसे पहले कोढ़ी के पास आया और कहने लगा तेरा क्या हाल है। उसने कहा बुरा हाल, सब लोग मुझसे कराहत करते हैं, घिन करते हैं, मेरे करीब कोई नहीं बैठता, मेरे नजदीक कोई नहीं आता, बड़ा तंग हूं, बड़ा परेशान हूं, बहुत जिंदगी तलख है। क्या अगर अल्लाह तुझे अच्छा कर दे, कहने लगा जी वाह सुभान अल्लाह, इतना शुक्र अदा करूं सजदे से सर उठाऊं ना ही नहीं, सजदे से सर
फरिश्ते ने उसके बदन पे हाथ फेर दिया, वो बिल्कुल तंदुरुस्त हो गया, खैर आ गई। फिर इसके बाद फरिश्ते ने अल्लाह के हुक्म से पूछा कि अब तो तू ठीक हो गया, तुझे माल कौन सा प्यारा है? कहने लगा जी गाय। ऊंट मांगा इस कोड़ी ने कि मुझे तो ऊंट का माल बड़ा प्यारा है। तो एक दागन डाची उसको दे दी और फरिश्ते ने दुआ की अल्लाह इसमें बरकत अता फरमाए। फिर वो फरिश्ता गंजे के पास गया और जाके कहने लगा क्या हाल है तेरा? कहने लगा बहुत बुरा, सारी रात सारा दिन सर खुजाते खुजाते मर गया, लोग भी घिन करते हैं, कराहत करते हैं, नाम भी मेरा छुप गया, गंजा गंजा करके सर बुलाते। अच्छा अगर तुझे अल्लाह पाक तंदुरुस्त कर दे, कहने लगा सुभान अल्लाह क्या बात है, मैं उसका बड़ा शुक्रगुजार बंदा बनूंगा। तो इससे ने उसके सर पे हाथ फेर दिया, वो खैर आ गई, तंदुरुस्त हो गया। और उससे पूछा तुझे क्या माल प्यारा है? कहने लगा गाय का माल बड़ा प्यारा है। एक गाय बन गया, गाय उसको अल्लाह के हुक्म से दे दी और दुआ फरमाई अल्लाह इसमें बरकत डाले। फिर उस तीसरे नाबीना अंधे के पास गया फरिश्ता और जाके कहने लगा क्या हाल है तेरा? उसने कहा बड़ा खराब है, ठोकरें खाता हूँ, टकरें लगती हैं, धक्के खा रहा हूँ, बड़ी तलख जिंदगी है, बड़ा परेशान हूँ, क्या अगर अल्लाह पाक तुझे निगाह दे दे? उसने कहा अल्लाह का बड़ा, अल्लाह का शुक्र अदा करूंगा। फरिश्ते ने आंखों पे हाथ फेर दिया, वो ठीक हो गया। अब उससे पूछा कि तुझे क्या माल प्यारा है? कहने लगा जी अपने को तो बकरी बड़ी प्यारी लगती है। एक गाभन बकरी उसके हवाले कर दी और फरिश्ते ने दुआ मांगी या अल्लाह इसमें बरकत डाल। अब तीनों के तीनों तंदुरुस्त भी हो गए और माल तीनों का इतना बढ़ गया कि उसके तो ऊंटों से जंगल भर गए और उस गंजे की गाय से जंगल भर गए और उस अंधे की बकरियों से जंगल भर गए और माला माल हो गए। जिन्हें साढ़े मुल्तानी जुबानी चाहते ना हर पासों वक्त बेकार मारन पै गए, बड़ा माल बड़ी दौलत, जेरे पासों लंघन खान साहब आगे पूछता कोई ना। अल्लाह तबारक व तआला फरमाते लाइन शकरतुम लअज़ीदन्नकुम, अगर तुम मेरा शुक्र अदा करो मैं और ज्यादती करता हूं। वलइन कफरतुम इन्न अज़ाबी लशदीद, मेरा अज़ाब बड़ा सख्त है। फिर वो मैं नियामत छीन लिया करता हूं, सलब कर लेता हूं। कुछ साल 2 साल के बाद अल्लाह पाक ने फरिश्ते को हुक्म दिया कि जा भाई उन्हें आजमा के आप देख के तो कैसे मेरा शुक्र अदा करते हैं। तो सबसे पहले फरिश्ता कोड़ी के पास गया जो पहले कोड़ी था, फकीर बन के, और जाके कहने लगा उस परवरदिगार के नाम पे तुझसे कुछ मांगता हूं, बड़ा गरीब हूं, बड़ा नादार हूं, बड़ा ही मुखलिस हूं, उस रब के नाम पे मांगता हूं जिसने तुझे कोड़ी से तंदुरुस्ती अता की। लोग तुझसे घिन किया करते थे, कराहत किया करते थे, नफरत किया करते थे। जिस रब ने तुझे आला दर्जे की खाल दी, सूरत बख्शी, ये माल दिया, मैं गरीब हूँ, मुसाफिर हूँ, घर मेरा दूर है, मुझे कि मेरी कुछ इमदाद करो, एक आधा जानवर दे दो, बेच कर मैं गुजारा करता हुआ घर पहुंच जाऊं। कोड़ी आया लाठी लेकर और कहने लगा फिर कहिए वही लफ्ज। उसने कहा क्यों? उसने कहा देख कोड़ी होगा तू, कोड़ी होगा तेरा बाप, मुझे कोड़ी कहता, लड़ाई हो जाएगी, यहां मारूंगा, ये करूंगा, मैं कोड़ी क्यों होता? और तू कहता है ये माल खुदा ने दिया, ये तो बाप दादे से माल चला रहा है, पुश्तों पुश्तों चला रहा है ये तो। जिन्हें आजकल नहीं कई लोग आप देने, अल्लाह पाक ने थोड़ा जा आसूदा हो।
آخر لگا بندے ہونا بڑا کم کر آیا بڑا بڑا خیرات منگل آ تیرے لیے بن گئی نے کوئی گنجائش کوئی سب محنت کریں پورا کریں آگیا منگل واسطے منہ بنا دے اللہ کا فرشتہ واپس ہونے لگا اور کہنے لگا اگر تو جھوٹ بولتا ہو خدا تجھے ویسا ہی کر دے جیسا تو پہلے تھا اگر تو نے جھوٹ بولا خدا تیرا مال چھین لے تجھے ویسا ہی کر دے جیسے تو پہلے تھا اب میں نے پہلے بتایا تھا دیر کیا لگتی ہے بس سکینت نہیں لگا وہی کوڑی کا کوڑی سارے اونٹ بڑھ گئے ایک لمحہ میں جنگل بھر گیا تمام چیزیں برباد ہو یہی تو والا ان کفرتم ان عذابی لشدید فرمایا فکفرت بانعم اللہ جو میری نعمت کی ناشکری کرے کفران نعمت کرے فاذاقها اللہ لباس الجوع والخوف بما كانوا يصنعون اللہ فرماتے ہیں پھر میں بھوک کا عذاب بھیج دیتا ہوں لباس کا عذاب دے دیتا ہوں ننگا کر دیتا ہوں ننگا چنانچہ کوڑی صاحب جو تھے دیر نہ لگی آن کی آن میں پھر ویسے کے ویسے ہو بیٹھے علماء نے لکھا ہے حدیث پاک کی شرح کرتے ہوئے پھر تو تیری آواز دی ارے اس فقیر کو ڈھونڈ کے لاؤ کہاں ہے اس فقیر کو تلاش کرو کہاں ہے مگر وہ فقیر واپس آنے والا نہ تھا اس لیے میں کہا کرتا ہوں خیرات دو یا نہ دو کسی کا منہ نہ چڑھاؤ کسی کو دھکا نہ دو فلا تنہر جھڑکا نہ دیا اور تیرے پاس ہے تو دے دے ورنہ تو میاں معاف کر بس اور کیا ہے کئی لوگ ہمارا کبھی ساری عمر میں ایک آنا نہیں دیا ہوگا اور جہاں کوئی عورت مانگتی دیکھیں گے مرد بولے انہوں نے ڈھنگ بڑھا جو سارا دن بوتلا بھر لے پیسے ہوتا ہے اور بھرتا لے تیرے باپ کے تو نہیں تو نے دیے نا کبھی تو نے دیے ہو تو واپس لے بے شمار لوگ ایسے ہیں جو یوں ہی سڑتے رہتے تو فقیر کو تلاش کرنے کے لیے بڑی آوازیں دی ارے بھائی بلانا ارے بھائی پکڑنا ارے بھائی تلاش کرنا مگر وہ فقیر کوئی بستی کا تو تھا نہیں جو شام کو پھر اس کے پاس جا بیٹھیں گے وہ تو اللہ کی یہاں سے آیا تھا فرشتہ تھا کیا اور اللہ نے اپنے نبی کو یہ باتیں اس لیے بتائی ہے پہلے لوگوں کی تاکہ یہ امت ہوشیار رہے وہ ایسی غلطی نہ کر بیٹھے پھر وہی فرشتہ گنجے کے پاس گیا پھٹے پرانے کپڑے جا کے کہنے لگا فقیروں نداروں مفلسوں غریبوں میں نے دیکھو کمال یاد بھی تو دلا رہا ہے وہ پھر بھی نہیں آدمی مانتا فرشتہ کہتا ہے میں غریب ہوں فقیر ہوں میں نے سنا تو گنجا تھا لوگ تجھ سے بڑی کراہت کیا کرتے تھے بڑی گھل کیا کرتے تھے جس خدا نے تیرے گنج کو دور کیا تو غریب تھا تجھے مالدار بنایا اس اللہ کے نام پہ ایک گائے مانگتا ہوں جس کو بیچ کر میں اپنے گھر پہنچ جاؤں دیکھو یاد بھی تو دلا رہا ہے کہ یوں تھی باہر پھر بھی کھوپڑی میں نہیں آتی یہ جو کھوپڑی ہے نا کھوپڑی جب یہ بگڑتی ہے نا پکی ہوئی ہڈیاں کبھی نہیں سدھری بگڑی ہوئی کھوپڑی کبھی نہ مانی بگڑی ہوئی کھوپڑی قرآن نہیں ماننا کرتی نبی کا فرمان نہیں ماننا کرتی خدا کے قہر سے اور الٹے چلا کرتی فرشتے نے کہا تو گنجا تھا تو منہ سے مال کے گل کر دساں دن گنجا کے سوا کے ہوندے اچھا گنجا گنجا گنجا
بن جا، تیرا پیو بن جاؤ۔ میں کہتا کیوں کہ میں نے سنا تو بالکل غریب تھا، اللہ نے تجھے مال دیا۔ میں کہا جا جا، باپ دادے سے مال چلا رہا، اللہ نے مال دیا، اللہ یہاں گائے کو چرانے آتا ہے۔ بس فرشتہ واپس ہوا اور مڑتا ہوا کہنے لگا اگر تو اپنی بات میں جھوٹا ہو خدا تجھے ویسا ہی کر دے جیسے تو پہلے تھا۔ بس اتنا کہنے کی دیر تھی، پھر وہاں بھی وہی ہوا، پہلے والا کوڑی والا حشر، ساری گائیں مر گئی اور وہ اچھی کھال جو تھی وہ چلی گئی۔ وہ گنج پھر تشریف لے آیا، حضرت پھر گنجے کے گنجے، سر میں کھاج اٹھی نا اور یوں کھجایا، وہ کہنے لگا پکڑیو پکڑیو، فقیر کدھر گیا تھا اس کو، یار فقیر کہاں تھا، تھا چلا گیا۔ یہ کہانی نہیں ہے، حدیث پاک کا واقعہ آئی ہے، سرکار مدینہ سب کا جو صلی اللہ علیہ وسلم کا فرمایا ہوا ہے۔ پھر وہی فرشتہ اندھے کے پاس گیا نابینے کے، اور جا کے کہنے لگا اللہ والے میں نے سنا ہے تو بڑی ٹھوکریں کھایا کرتا تھا، بڑی ٹکریں لگتی تھی، بڑے دھکے آیا کرتے تھے، اللہ نے تجھے دوبارہ نگاہ بخشی، تو نے دنیا دیکھی، ٹھوکروں سے بچا، ٹکروں سے بچا، ڈھکوں ڈھولوں سے بچا، اور میں نے سنا تو بڑا غریب تھا، اللہ نے تجھے مالدار کر دیا۔ میں غریب ہوں، میں نادار ہوں، میں مفلس ہوں، وطن سے دور ہوں، میں فقیر ہوں، مجھے بکری دے اللہ نام پہ، میں اسے بیچ بات کر اپنے گھر تک پہنچوں، تیرے لیے دعا کروں گا۔ حدیث میں ہے کہ وہ اللہ والا آگے بڑھا اور اس فقیر کا ہاتھ پکڑ کے کہنے لگا جو کچھ تو نے کہا سچ کہا، بڑی ٹھوکریں کھائی، بڑی ٹکریں کھائی، لوگوں کے پیروں میں رلا، لوگوں کے ٹھوکروں میں رلا، اس مالک کا احسان ہوا، اللہ نے دوبارہ نگاہ دی، یہ دنیا میں نے پھر دیکھی، اور مالک کے کائنات کی قسم ہے میں کئی کئی دن کے فاقے کاٹا کرتا تھا، اللہ نے یہ مال دیا ہے، میری طرف سے اجازت ہے سارا ہی لے جا۔ جو ذات پہلے دے سکتی تھی وہ اور دے دے گا، تو اپنا کام کر، 10 بکری لے جا، 100 بکری لے جا، 50 بکری لے جا، جتنا تیرا دل چاہے اتنی لے جا، تیرا دل کرے ساری لے جا، اور تو اس کے نام پہ مانگے جس نے یہ سب کچھ دیا، میں انکار کروں میں ڈوب کے نہ مر جاؤں۔ کوئی میرے انکار کی گنجائش نہیں، اس مال کا مالک وہی ہے جس کے نام پہ تو نے مانگا ہے، میں مالک ہوں ہی نہیں، یہ میرا ہے ہی نہیں، اسی کی عطا ہے، اسی کی نعمت ہے، اسی کی بندہ نوازی اور مہربانی۔ بس فرشتے نے وہی کھڑے ہو کر اعلان کر دیا کہ اللہ کو فقط تم تینوں کی آزمائش مخصوص تھی، نہ اللہ بھوکا، نہ میں ننگا، نہ میں مسافر، نہ میں غریب، اللہ کو آزمائش تھی تمہاری، وہ دونوں فیل ہو گئے، مارے گئے، تو اللہ کے امتحان میں پاس ہو گیا، بکریاں تجھے مبارک ہو، نگاہ تجھے مبارک ہو، دولت تجھے مبارک ہو، مجھے کچھ نہیں چاہیے۔ تو بات ہے ساری یقین کی، آج ہمیں اپنے دماغ پہ یقین ہے، اپنی آنکھوں پہ یقین ہے، محمد عربی صلی اللہ علیہ وسلم کے فرمان پہ ہمیں یقین نہیں۔ اگر یقین آ جائے خدا کی قسم یہ ہماری دنیا جو ہے یہ جنت بن جائے، یہ جنت بن جائے، اور بن گئی کتنے لوگوں کی، دنیا ہی میں لوگوں نے جنت بنا لی۔ بایزید بستامی سب کا رحمت اللہ علیہ، بہت بڑے بزرگ اور ولی گزرے ہیں، آخری وقت اللہ والے کا، فرشتے جنت کا نقشہ کھینچ کر لائے اور یوں بایزید بستامی کے سامنے کر دیا، تو بایزید بستامی نے یوں منہ پھیر لیا، اس طرف جنت کا نقشہ فرشتوں نے کیا تو یوں منہ پھیر لیا۔ فرشتوں نے پوچھا کہ جنت سے نفرت کر رہے ہو؟ ہم جنت کا نقشہ دکھا رہے ہیں، منہ پھیرتے ہو جنت سے؟
बायजीद बुस्तामी रहमतुल्लाह अलैह ने जवाब दिया, फरमाने लगे वो गुल ही क्या है कि जिस गुल में बू न हो, वो गुल ही क्या है कि जिस गुल में बू न हो, वो दिल ही क्या है कि जिस दिल में तू न हो। और फरिश्ता मैं उस जन्नत का लेके क्या करूं जिसमें मेरे परवरदिगार का दीदार कोई नहीं। मुझे वो जन्नत नहीं चाहिए जिसमें मेरे अल्लाह की ज़ियारत ना हो, मैं परवरदिगार के दीदार का मुस्ताहिक। बहुत बड़े अल्लाह वालों की बात है, मेरी तेरी बात हो रही है। ये तो वो मकाम हो जो वो बात कर सकता है, अपने अपने मकाम की बात है। कई लोग कहते हैं कि ये तो औलिया किराम को नहीं मानते, और तो औलिया किराम को मानते हैं, डाकुओं को नहीं मानते, ठगों को नहीं मानते, बेनमाजों को नहीं मानते, अल्लाह उसके रसूल के नाफरमानों को नहीं मानते, जो दुनिया ही में आंखों पैरों में जहन्नुम की हथकड़ियां लोग पहनने फिरते हैं, उनको हम नहीं मानते। जी, तो आप समाअत फरमा रहे थे कारी हरीफ मुल्तानी साहब का बहुत ही खूबसूरत और प्यारा बयान था। तो इसमें यह है कि जब कभी भी अल्लाह ताला किसी नेमत से हमें नवाजता है तो हमें चाहिए कि उसमें आजिज़ी और इनकसारी करें। तो अल्लाह ताला की ज़ात पर यकीन रखें कि जो अल्लाह पहले देता है वो बाद में भी देगा। तो हमें चाहिए कि अपने माल में से सदक़ात व खैरात दें ताकि कब्र व हशर में हमारे वो काम आ सके। सदका ऐसे देना चाहिए कि एक हाथ से दे दूसरे को मालूम ना हो। बाज़ दफ़ा लोग सदका और खैरात देते वक्त, किसी गरीब की इमदाद करते वक्त बहुत ही ज़्यादा मतलब पब्लिसिटी का बंदोबस्त करते हैं, और इस तरह नहीं करना चाहिए। इससे रियाकारी होती है और रियाकारी गुनाह है, उससे अजर का सवाब नहीं मिलता। तो हदीस कुदसी है, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि बनी इसराइल में 3 किस्म के लोग थे। तो अल्लाह तबारक व तआला ने उनको नेमत देकर नवाजा। उनमें से एक कूढ़ी था, दूसरा गंजा था और तीसरा अंधा था। तो अल्लाह तबारक व तआला ने एक दफ़ा फरिश्ते से कहा कि इन तीनों के पास जाओ और इनको इनकी मतलूबा जो चीज़ें हैं वो अता करो। तो फरिश्ता सबसे पहले कूढ़ी के पास आया तो कूढ़ी ने कहा कि बड़े ही बुरे हालात हैं, लोग मुझसे नफ़रत करते हैं, कोई मेरे करीब नहीं बैठता, तो अल्लाह ताला से दुआ करो कि मुझे ये मर्ज़ ख़त्म कर दे, मुझे इस मर्ज़ से शिफा अता करे। तो अल्लाह तबारक व तआला के फरिश्ते ने दुआ की और कूढ़ी ठीक हो गया, और उसी के साथ ही अल्लाह तबारक व तआला ने उसे बहुत सारे ऊँटों से नवाजा। और बाद में फरिश्ता जो है वो अंधे के पास गया और उसे कहा कि तुम्हारा क्या हाल है। तो अंधे ने भी सेम वैसा ही जवाब दिया कि बहुत मुश्किल हालात हैं, आँखों से नज़र कुछ नहीं आता, धिक्के पड़ते हैं और मुझे ज़िंदगी गुजारने में बहुत मुश्किल पेश आती है। तो अल्लाह तबारक व तआला के फरिश्ते ने अल्लाह की अता से दुआ की और वो अंधा ठीक हो गया। तीसरे नंबर पर गंजे के पास गया तो गंजे ने कहा कि बड़े ही मुश्किल हालात हैं, लोग मेरा तमस्खुर और मजाक उड़ाते हैं, तो अल्लाह तबारक व तआला से दुआ करो कि अल्लाह ताला मुझे बाल दे दे। तो फरिश्ते ने दुआ की, उसे बाल भी मिल गए और गायों का रेवड़ भी मिल गया। तो कुछ वक्त गुजरने के बाद हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि वही फरिश्ता अल्लाह के हुक्म से दोबारा इन तीनों के पास आया आजमाइश करने के लिए, इनको आजमाने के लिए। तो सबसे पहले कूढ़ी के पास आया कि मैं एक मुसाफिर हूँ, अल्लाह तबारक व तआला के नाम पर मुझे कुछ दो ताकि मैं उसे बेचकर अपने घर जा सकूँ और अपना गुजारा कर सकूँ। तो अंधे ने कहा, कूढ़ी ने कहा कि मेरे पास तो यही माल है और मैं नहीं दूंगा, ये मैंने अपनी मेहनत से कमाया हुआ है। तो फरिश्ते ने दुआ की कि तू जैसा था पहले वैसा ही हो जा। तो उसी हिसाब से वो वैसा ही हो गया। उसके बाद गंजे के पास गया तो गंजे ने भी सेम वैसा ही जवाब दिया कि अल्लाह तबारक व तआला ने
مجھے کوئی بال عطا نہیں کیے تھے، میرے یہ پیدائشی بال تھے، اور یہ جو مال میں نے کمایا یہ میری محنت سے تھا۔ تو اللہ تبارک و تعالیٰ کے حکم سے اللہ کے فرشتے نے کہا کہ تو جیسا تھا ویسا ہی ہو جا، تو وہ بھی ویسا ہی ہو گیا جیسا پہلے تھا، اس کے مال چلا گیا اس کے پاس سے اور وہ ویسا ہی گنجا ہو گیا۔ تیسرے نمبر پر جب اللہ تبارک و تعالیٰ کے حکم سے اللہ تعالیٰ کا فرشتہ اس اندھے کے پاس گیا اور فرمایا اور کہا کہ میں غریب آدمی ہوں، میں مسافر ہوں، میری مدد کرو، میری امداد کرو، اللہ کے نام پر مجھے کچھ دو۔ تو فرشتے نے جیسے ہی کہا تو اندھے نے کہا کہ واقعتاً میں اندھا تھا اور میرے پاس مال کی بھی بہت کمی تھی، اللہ تعالیٰ نے مجھے اپنے مال سے نوازا ہے، اس میں سے جتنا چاہے لے جاؤ اور اپنا گزر بسر کرو۔ تو فرشتے نے کہا کہ یہ تمہاری طرف سے، صرف اللہ کی طرف سے تمہارے لیے صرف اور صرف آزمائش تھی۔ اللہ کو نہ تمہارے مال سے غرض ہے اور نہ تمہارے کسی اور چیز سے، اللہ تبارک و تعالیٰ صرف تمہیں آزمانا چاہتا تھا کہ کس طرح تم اللہ تعالیٰ کی شکر ادا کرتے ہو۔ تو اس واقعے سے ہمیں پتہ چلتا ہے کہ جو کچھ بھی ہمیں اللہ تعالیٰ کی ذات عطا کرتا ہے اس میں ضرور کوئی نہ کوئی حکمت ہوتی ہے، ہمیں چاہیے کہ اللہ پاک کی راہ میں دینا چاہیے، اس سے رزق میں برکت بڑھتی ہے۔ جب کبھی بھی کسی پر خوشحالی اور اچھے حالات آئیں تو چاہیے کہ اللہ تبارک و تعالیٰ سے تجارت کر لیا کرے۔ تجارت کرنے کا مطلب یہ ہے کہ اللہ کی راہ میں کچھ دے دیا کرے، جب اس پر تنگ دستی کے حالات آئیں گے تو اللہ تعالیٰ اپنے فضل سے اسے غنی کر دے گا۔ تو آپ سامعین سے گزارش ہے کہ ویڈیو کو لائک اور چینل کو سبسکرائب کریں تاکہ آنے والی ویڈیو اور بیانات آپ تک آسانی کے ساتھ پہنچ سکیں۔